बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। इन्फो टीवी में खुश आमदीद। आज 7 नवंबर 2025 रोज़ जुम्मतुल मुबारक। सऊदी अरब की शाम तक की अहम तरीन खबरों के साथ मैं हूँ वसीम। अगर आप भी सऊदी अरब के गैर मुल्की हैं तो इन्फो टीवी को सब्सक्राइब करें, बेल आइकन को प्रेस करें। आज के न्यूज़ बुलेटिन को मुकम्मल देखिएगा। शुरू करते हैं पहली खबर के साथ। रियाद सीज़न एक माह से भी कम वक्त में 20 लाख विजिटर्स का खैर मकदम किया गया। सऊदी इंटरटेनमेंट अथॉरिटी के चेयरमैन तुर्की आल शेख ने ऐलान किया है कि रियाद सीज़न में जो 10 अक्टूबर को शुरू हुआ था, उसके आगाज़ से अब तक 2 मिलियन जो विजिटर्स हैं उनको वेलकम किया गया। एसपीए के मुताबिक उन्होंने कहा, यह संग मील खित्ते और दुनिया के सबसे मारूफ तफरीही प्रोग्राम में से एक के तौर पर फेस्टिवल की बढ़ती हुई डिमांड को जाहिर करता है। इस सीज़न का आगाज़ अमेरिकी कंपनी मैसी के ताउन से एक रंगारंग ग्लोबल परेड से हुआ था, जो विजुअल और आर्टिस्टिक परफॉर्मेंस के इम्तजाज के साथ अपनी नौयत की एक मुनफरद तकरीब थी। 25 से ज़्यादा फ्लोट्स और इसके अलावा 3000 फनकार इस तकरीब में शिरकत की थी। और इसके अलावा इस सीज़न में कई बड़े इंटरनेशनल इवेंट्स मुनक़द हो रहे हैं। नए और पुराने तफरीही जोन जैसे अलसवेदा पार्क और द ग्रोव्स में भी विजिटर की बड़ी तादाद पहुँच रही है। इस सीज़न में अना अरेबिया और ज्वेलरी सैलून समेत इंटरनेशनल एग्जीबिशन के साथ अपनी सकाफती और तजारती अपील को मज़ीद बढ़ाया है। सीज़न में 11 तफरीही मकामात हैं, जबकि 15 आलमी मुकाबले और 34 नुमाइशें वगैरह शामिल हैं। इनके अलावा बहुत से छोटे प्रोग्राम्स में आइंदा 4 माह तक 7000 से ज़्यादा इवेंट्स होंगे। बॉलीवुड वर्ल्ड में नए इंटरनेशनल जोन हैं। नए इजाफा में इंडोनेशिया, कुवैत और जनूबी कोरिया की सकाफती नुमाइंदगी शामिल है, जिससे कुल सकाफतों की तादाद 24 हो चुकी है। याद रहे, गुज़श्ता साल के रियाद सीज़न की 110 अरब सोशल मीडिया जो इम्प्रेशंस हैं, जबकि 100 मुल्कों से 3300 मीडिया विजिट्स मिले। 135 मुल्कों से 20 मिलियन विजिटर्स वो रिकॉर्ड किए गए थे। रियाद के पार्कों और अवामी मकामात में स्मार्ट मॉनिटरिंग सिस्टम नस्ब कर दिया गया। रियाद म्यूनसिपैलिटी ने दारुल हुकूमत के पार्कों और अवामी मैदानों में स्मार्ट मॉनिटरिंग सिस्टम उसको नस्ब कर दिया है। सबक वेबसाइट के मुताबिक इसका मकसद मसनूई ज़हानत की टेक्नोलॉजी के ज़रिए सलामती और तहफ़्फ़ुज़ को बेहतर बनाना है। ये निज़ाम 1600 से ज़्यादा कैमरों पर मुश्तमिल है, जो अवामी पार्कों में नस्ब किए गए हैं और 24 घंटे एक्टिव रहते हैं, ताकि गैर कानूनी रवैयों की निगरानी, डाटा का तजिया और एमरजेंसी की सूरत में फौरी कार्रवाई को मुमकिन बनाया जा सके। सऊदी सेंटर ने 2 कछुओं को इलाज के बाद महफूज पानियों में छोड़ दिया। सऊदी नेशनल सेंटर फॉर वाइल्ड लाइफ ने 2 कछुओं को इलाज मुकम्मल होने के बाद अल जुबैल के जजीरे अबू अला के महफूज पानियों में छोड़ दिया। सऊदी खबरसार एजेंसी एसपीए के मुताबिक कछुए कई माह से ज़ेरे इलाज थे, जिनमें से एक बड़े सर जबकि दूसरा ग्रीन रंग का था। नेशनल सेंटर का कहना है कि कछुओं के बारे में सेंटर को इत्तला मिली थी कि खलीज साहिल पर 2 कछुओं को देखा गया है, जिनकी हालत इंतहाई ख़राब है। इत्तला मिलते ही सेंटर की इमदादी टीमें वहां पहुंच गई, जिन्होंने दोनों कछुओं को तिब्बी ज़वाबत पर अमल करते हुए इंतहाई महफूज तरीके से सेंटर क्लिनिक मुंतकिल किया। इब्तदाई तिब्बी मुआयने पर पता चला कि कछुए बैक्टीरिया का शिकार हैं, जिसकी वजह से वो ज़ेरे आब नहीं जा सकते। इसके अलावा उन्हें चलने फिरने में भी इंतहाई दुश्वारी का सामना है। सेहतयाबी के बाद कछुओं को जजीरे के महफूज पानियों में छोड़ने से पहले उनकी निगरानी के लिए ARGOS सिस्टम नस्ब किया गया, ताकि उनकी मूवमेंट पर नज़र रखी जा सके। बड़े सर वाला कछुआ आलमी सतह पर नादर माना जाता है और इसकी जो नस्ल है वो ख़त्म होने का खदशा है। ये कछुए गहरे पानियों में भी बखूबी तैरने की सलाहियत रखते हैं, जबकि हरे रंग वाला कछुआ आम साहली इलाकों पर पाया जाता है, जो साहली तवाज़ुन के लिए इंतहाई अहम होता है। स्टैम्प पेपर के लिए रजिस्टर्ड सिम ओवरसीज़ पाकिस्तानियों के लिए एक नया मसला। पाकिस्तान के सूबा पंजाब में जायदाद की खरीद फरोख्त और मुंतकली के लिए पंजाब लैंड रिकॉर्ड जो अथॉरिटी है, उसने स्टाम्प पेपर के इजरा के लिए सिम कार्ड के रजिस्ट्रेशन को लाजमी करार दे दिया, जिसके बाद लोगों को मुश्किल पेश आ रही है। इस नए तरीक़ाकार के बायस सूबा भर में जायदाद की खरीद फरोख्त के मामलात मुतासिर हो रहे हैं। ख़ास तौर पर बैरून मुल्क मुकीम पाकिस्तानियों को शदीद मुश्किलात का सामना है। उसकी वजह यह है कि ओवरसीज़ पाकिस्तानियों के पास पाकिस्तान में एक्टिव सिम कार्ड ना होने की वजह से वो अपना डिजिटल स्टाम्प पेपर जारी नहीं करवा पा रहे। हुकाम का कहना है कि ये नई पॉलिसी जालसाजी को और फ्रॉड को रोकने के लिए मुतारिफ करवाई गई है, मगर इसके फौरी असरात ओवरसीज़ पाकिस्तानियों की प्रॉपर्टी की मुंतकली और दीगर कानूनी कार्रवाइयों पर पड़ रहे हैं। और जो PL आ रहे हैं, उसने ई स्टाम्प पेपर के इजरा का बिल्कुल नया निज़ाम वो मुतारिफ करवाया है। अब स्टाम्प पेपर ख़रीदने वाले शख्स के नाम पर रजिस्टर्ड पाकिस्तानी मोबाइल सिम कार्ड का होना लाजमी है
اور درخواست دینے والے کو سب سے پہلے اپنی سم پر OTP حاصل کرنا ہوگا جو اسے اسٹیمپ وینڈر کو فراہم کرنا ہوگا۔ صرف OTP کی کامیابی کی تصدیق کے بعد ہی اسٹیمپ پیپر جاری کیا جائے گا۔ اس کے علاوہ ہر درخواست کے ساتھ 300 روپے کا حلف نامہ بھی لازمی ہے اور مستقبل میں بائیو میٹرک تصدیق کو بھی شامل کرنے کی تجویز زیر غور ہے۔ اور حکام کے مطابق یہ اقدام جائیداد کی خرید و فروخت میں فراڈ اور جعل سازی کو روکنے کے لیے کیا گیا ہے، کیونکہ پہلے لوگ جعلی شناختی ڈاکومنٹ سے اسٹامپ پیپر حاصل کر لیتے تھے، تاہم اب نئے قانون کی وجہ سے روزانہ ہزاروں لوگ متاثر ہو رہے ہیں۔ سم کارڈ کو لازمی شرط سے پہلے ای اسٹامپ پیپر کا اجرا آسان ہوتا تھا۔ درخواست دینے والے کو اپنا CNIC پیش کرنا ہوتا تھا، جس کے بعد آن لائن تصدیق ہوتی تھی۔ اس کے بعد چلان فارم نمبر 32A تیار کیا جاتا، جو درخواست دینے والے اور اسٹامپ پیپر جو وینڈر ہے وہ اس کی طرف سے دستخط کیا جاتا تھا۔ اس عمل میں موبائل نمبر کی رجسٹریشن تو درکار ہوتی تھی، مگر OTP کی تصدیق لازمی نہیں ہوتی تھی۔ یاد رہے کہ اس سے تبدیلی سے پہلے بیرون ملک مقیم پاکستانی اپنے وکیلوں یا رشتہ داروں کے ذریعے اپنی غیر موجودگی میں بھی اسٹیمپ پیپر حاصل کر لیتے تھے۔ یہ نئی پالیسی اوورسیز پاکستانیوں کے لیے سب سے بڑا امتحان بن چکی ہے، اور جو ملک کی معیشت میں ترسیلات زر کے ذریعے اربوں ڈالر بھیجتے ہیں اور جائیداد کی منتقلی ان کی بچت کا ایک اہم ذریعہ ہے۔ بیرون ملک رہنے والے پاکستانیوں کے پاس پاکستان میں ایکٹیو سم کارڈ نہ ہونے کی وجہ سے وہ OTP حاصل نہیں کر پا رہے، جس سے انہیں جائیداد کی خرید و فروخت میں تاخیر کا سامنا کرنا پڑ رہا ہے۔ عمرہ زائرین کو خدمات فراہم کرنے والی کمپنیوں کے لائسنس کے لیے 7 نئی شرائط۔ سعودی وزارت حج اور عمرہ نے عمرہ زائرین کو خدمات فراہم کرنے والی کمپنیوں کے لائسنس کے لیے 7 شرائط تجویز کی ہیں۔ اخبار 24 کے مطابق وزارت حج کی جانب سے سروے پلیٹ فارم پر لائسنس کے لیے جو شرائط تجویز کی گئی ہیں ان میں کمپنی 100% سعودی شہریہ کی ملکیت میں رجسٹرڈ ہونی چاہیے، کمپنی کا سرمایہ 5 لاکھ ریال سے کم نہ ہو، لائسنس کے لیے دی جانے والی درخواست کے ساتھ غیر مشروط بینک گارنٹی دی جائے جس کی تصدیق سعودی سینٹرل بینک کی جانب سے کی گئی ہو، کمپنی کی جانب سے تحریری طور پر آفیشیل جو آپریشنل پلان ہے فیلڈ اس کے بارے میں تفصیلات دی جائیں، ہر ادارے کے بارے میں تفصیلات پیش کی جائیں جن میں بجٹ کی صلاحیت اور افرادی قوت وغیرہ شامل ہے، ہر ادارہ اپنے مالی معاملات کو پورا کرنے کی صلاحیت کا حامل ہونا چاہیے، عہدوں کی وضاحت کی جائے، عہدیداروں کی تبدیلی کی صورت میں وزارت کو تحریری طور پر مطلع کیا جائے، کسی بھی کمپنی یا ادارے کی جانب سے منظور شدہ لائسنس ضوابط کی خلاف ورزی کرتا ہے تو وزارت کو حق ہے کہ وہ اس کا لائسنس کینسل کر دے، اس صورت میں 30 دن کے اندر خلاف ورزی کو درست کرنے کی مہلت دی جائے۔ تجاویز میں مزید کہا گیا کمپنی یا ادارے کے مالک کے فوت ہونے کی صورت میں لائسنس کینسل کر دیا جائے گا۔ اس کے علاوہ اگر کمپنی یا ادارہ ڈیفالٹ کر جائے تو اس صورت میں کمپنی کے ڈائریکٹر کی جانب سے وزارت کو تحریری طور پر اطلاع دینا ہوگی۔ شرائط میں مزید کہا گیا اگر کسی کمپنی کے مالک یا ذمہ دار کی جانب سے لائسنس کو کسی دوسرے کے نام منتقل کیا لیز پر دینا ثابت ہو جائے تو اس صورت میں وزیر حج کو یہ اختیار ہوگا کہ وہ لائسنس کو منسوخ کر دیں۔ یہ تھا ہمارا اب تک کا نیوز بلیٹن۔ آپ مزید اور اہم خبروں کے لیے ہمارا شام 12 بجے کا نیوز بلیٹن دیکھ سکتے ہیں۔ اس کے ساتھ ہم آپ سے اجازت چاہیں گے، ویڈیو کو لائک اور شیئر کرنا مت بھولیے گا۔ آپ کے قیمتی وقت کا شکریہ، اپنا خیال رکھیے گا۔ السلام علیکم۔